भैया मिट्ठू, मिट्ठू ले लेना। अरे रत्तू आ जा मिट्ठू, अरे भैया, भैया कह रहा मिट्ठू। भैया मिट्ठू ले लेना, मिट्ठू, मिट्ठू। पापा, वो दे मिट्ठू, मिट्ठू लेबो का? चुप है, चुपचाप बैठ। काबर दाना नहीं है। हाँ जी, ले लेथन ना, मोरो मन करत हे। तोरो मन करत हे? चल रे भाई। कह रहा मिट्ठू, कह रहा मिट्ठू। दादा, दादा। हे, भैया मिट्ठू ले रहितेव का? हाँ यार, लुहूँ, डौकी लेके मन रहिस हवय। हाँ, हाँ। लेकिन रेट ला बने देबे तब लुहूँ भाई। ए भैया, बोले के मौका ही नहीं दव, ये आपके फैमिली है ना, मतलब मोर फैमिली है। बोल। 2000 रुपये जोड़ा। ओ दे, फेर हला दे नहीं त है। अरे भैया, हलाए वाला बातें नहीं है, ये जंगली मिट्ठू नो है, करहा मिट्ठू हरे, बोले चाले वाला, जेन सिखाबे तेन सीखही। एक हफ्ता में तोला पेपर पढ़ के सुनाही, अउ का बोलंव बता। ये हरे मिट्ठू के खासियत। अब भैया, रोड चलते आदमी ला हाइट फाइट के रेट नहीं बता सकत, ते मार्केट में जाके पता कर, 5000 बिगर तो छुअन नहीं दे। मैं 2000 रुपये कहत हंव, का गलत बोलत हंव? चल, 1500 दुहूँ। तैं 800 देबे, एक पीस ला ले जा, लेकिन कोनो झन बताबे। पापा, एक ठो ले लेथन ना। हाँ जी, एक एक ठोक ला ले लेथन ना, दो दो ठोक ला का करबो? ले दे, दे एक ठन ला। ए ले बेटा, धर मिट्ठू ला। ये! चबनहा वाला थोड़ी है। अरे भैया, भरोसा करके ले, नहीं चाबे। पालतू मिट्ठू है, करहा मिट्ठू है, कहत कहाँ हंव। अभी ढकना खोले रहेंव पिंजरा के, कंधा म आके बैठे रहिस मोर। रात महूँ अपन कंधा म बैठाहूँ। कते तहां ढील दिया रे? या, ये कुछ नहीं सिखाया पापा, देख टूरी आगे। वो कंधा नहीं बैठी। साले तू। अबे, एती आ, ए साले। वो मिट्ठू तो चिन्हत रहिस, तेन तोर कंधा म आके बैठी। त सिखाए नहीं रहिस। त का होते साथ सिखा दो बे, हैं?